مولانا فضل الرحمان کی رہائش گاہ کے باہر پوسٹ کا صاحب اس وقت یہ مناظر ہیں جی اس وقت مولانا فضل الرحمان کی رہائش گاہ کے باہر، اور آج فائنل راؤنڈ شروع ہو چکا ہے، اور یہ جی دروازہ بند کیا جا رہا ہے، آپ دیکھ سکتے ہیں تحریک انصاف کا وقت اس ٹائم مولانا فضل الرحمان صاحب کے گھر پہنچ چکا ہے۔ آپ دیکھ سکتے ہیں کہ یہاں میڈیا بھی موجود ہے، اور یہ اس ملاقات کا شدت سے انتظار تھا۔ یہ دیکھیں جی فوٹیج بنا رہے ہیں ہمارے صحافی حضرات۔ یہ آپ دیکھ سکتے ہیں کہ پی ٹی آئی کا وفد جو مزید وفد ہے وہ بھی پہنچ چکا ہے جی۔ علامہ راجہ ناصر عباس صاحب پہنچ چکے ہیں یہاں پہ۔ اب یہ دیکھ سکتے ہیں علامہ راجہ ناصر عباس صاحب سے بھی بات کرتے ہیں ابھی کہ انہوں نے بائیکاٹ کا اعلان کیا گیا ہے جی آئینی ترمیم کے حوالے سے۔ مولانا صاحب سے بات تو کرنے دیں نا، ملنے دیں نا۔ بات تو کافی دنوں سے ہو رہی ہے، وہ تو ووٹ دینے جا رہے ہیں، دیکھیے نا کنسنسس جو ہے اگر ہو، اجماعی شکل ہو اور چیزیں بہتر ہو تو سب کے لیے بہتر ہے۔ اگر اجماع کے بغیر کوئی بھی ترمیم ہوئی نا، اس سے پاکستان کے عوام وہ تو کہہ رہے ہیں ہمارے مسودے پر پاکستان تحریک انصاف کو ہے اسلامی دفعات ہے۔ دیکھیں وہ سود کے حوالے سے جو بہترین ہے، سود ختم ہونا چاہیے۔ یہ آپ دیکھ سکتے ہیں کہ جی عمر ایوب صاحب اور بیرسٹر غور، عمر ایوب نہیں یہ بیرسٹر غور صاحب یہاں پہ موجود ہیں۔ بائیکاٹ نہیں کریں گے، ہم اسمبلی کے فلور پہ ہوں گے انشاءاللہ تعالی۔ یہ انہوں نے کہا جی ہم بائیکاٹ نہیں کریں گے۔ بڑی خبر یہ دے رہے ہیں بیرسٹر غور صاحب کہ ہم آئینی ترمیم کا بائیکاٹ نہیں کریں گے، ہم اسمبلی کے فلور پہ موجود ہوں گے۔ یہ بڑی خبر دے رہے ہیں۔ ساجد گوندل صاحب ہمارے ساتھ موجود ہیں۔ ساجد گوندل صاحب ابھی بیرسٹر غور صاحب کہہ کے گئے ہیں کہ ہم بائیکاٹ نہیں کریں گے، اسمبلی کے فلور پہ موجود ہوں گے۔ تو جو کہا جا رہا تھا کہ تحریک انصاف اس پورے عمل سے باہر جا رہی ہے، کیا کہیں گے؟ یہ بہت بڑی خبر ہے، چونکہ اس وقت آپ کو علم ہے کہ جو گزشتہ دنوں کی ساری خبریں ہیں، آپ سمجھیں کہ یہ اس کے الٹ ہونے جا رہا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ تحریک انصاف مولانا فضل الرحمان والا جو مسودہ ہے، جس پہ پیپلز پارٹی کا بھی اتفاق ہے، تو اس کے اندر شاید ایک دو چیزیں نکلوا کے تو اس کے اوپر جو ہے وہ کنسنسس بنانے جا رہی ہے۔ اور اگر ایسا ہوتا ہے تو پھر نون لیگ اور جو حکومت کا جو انتہائی خطرناک مسودہ تھا، میرا خیال ہے کہ اس کا جو زہر ہے وہ نکل جائے گا، تو یہ بڑا اچھا ہوگا تحریک انصاف کے لیے۔ اگر وہ ووٹ نہیں بھی دیتے اور بائیکاٹ نہیں کرتے، اسمبلی کی کارروائی کا حصہ بنتے ہیں، بالکل اور یہ ساری چیزیں سامنے آتی ہیں، تو یہ بہت بڑی بریکنگ نیوز ہے میں سمجھتا ہوں جی۔ یہ ابھی بیرسٹر غور صاحب اور یہ کرنا چاہیے۔ اس کا مطلب ہے کہ مولانا اور تحریک انصاف کی جو رائیں جدا ہونے کا خطرہ تھا وہ لگتا ہے کہ ٹلنے جا رہا ہے۔ وہ اس ملاقات کے بعد خبریں ایسے مزید اپڈیٹس بھی دیتے رہیں گے۔ یہ عبدالقادر صاحب ہمارے ساتھ موجود ہیں۔ عبدالقادر بھائی، خبر دے گئے ہیں بیرسٹر غور صاحب کیا کہ ہم آئینی ترمیم کا بائیکاٹ نہیں کریں گے، ہم اسمبلی کے فلور پہ موجود ہوں گے۔ تو کہا جا رہا تھا کہ بائیکاٹ کر دیا، یہ کر کل دیا۔ سیاسی کمیٹی نے فیصلہ کیا تھا، اس کا انہوں نے اعلامیہ جاری کیا تھا۔ ابھی شاید کوئی اسٹریٹجی ان کی بدلی، ابھی اناؤنسمنٹ کریں گے کچھ دیر میں۔ اگر یہ ڈیسیژن کیا ہے کہ وہ جائیں گے تو ہو سکتا ہے مولانا کے ساتھ کوئی رابطے کے نتیجے میں ہوا، ابھی خیر ڈیسائیڈ ہو جائے گا کچھ ہی دیر میں، تو زیادہ دیر نہیں ہے یار۔ تو مولانا جائیں گے اگر تحریک انصاف اگر کہتی ہے کہ ہم اس آئینی ترمیم کا حصہ نہیں بنتے؟ مولانا فضل الرحمان صاحب اس جو رات کو جو پریس کانفرنس کی ہے کہ اگر وہ نہیں آتے تو پھر ہمیں اپنا لائے عمل طے کرنا پڑے گا، آپ کو لگتا ہے کہ اگر تحریک انصاف حصہ نہیں بنتی تو مولانا چلے جائیں گے؟ پھر میرا خیال ہے چلے جائیں گے۔ انہوں نے اپنے سینیٹرز بھیج دیے ہیں، آپ کی اطلاع کے لیے عرض ہے، ان کے 5 سینیٹرز روانہ ہو چکے ہیں۔ اس ملاقات کے بعد وہ صرف ان کو گو ہیڈ دیں گے کہ آپ ووٹ کر سکتے ہیں یا نہیں کر سکتے۔ میرا اپنا ذاتی خیال یہ ہے کہ جو موجودہ سرکمسٹانسز دیکھنے کے بعد اگر ووٹ نہیں کرتے مولانا تو ورسٹ سچویشن کی طرف چلا جائے گا معاملہ، کیونکہ ان کے پاس نمبرز پورے ہو رہے ہیں اور وہ اپنا پہلے والا ڈرافٹ بھی منظور کرا سکتے ہیں۔ اور اگر وہ ہو گیا، اس میں ملٹری کورٹس بھی ہے، اس میں قاضی فائز عیسیٰ بھی ہے، اس میں آئینی عدالت بھی ہے، آئینی عدالت الگ سے، فیڈرل کانسٹیٹیوشنل کورٹ، تو پھر تو بہت ورسٹ ہو جائے گا۔ اگر مولانا کے مسودے کے اوپر ووٹنگ ہوتی ہے تو بہت سارا زہر جو ہے وہ کم ہو جائے گا۔ تو میرا خیال ہے بادل ناخواستہ ہی صحیح، یا جو حالات بن چکے ہیں مولانا کا مسودے پہ جانا پڑے گا۔ جی، تحریک انصاف کے لیے وننگ پوزیشن تو ظاہری طور پہ یہ نظر آ رہی ہے کہ وہ مولانا فضل الرحمان صاحب کے مسودے پر ووٹ دیں، لیکن ابھی چونکہ ملاقات ابھی ہونی ہے، ملاقات کا اعلامیہ ابھی جاری ہونا ہے، تو دیکھتے ہیں صورتحال کہاں بڑھتی ہے، آپ کو آگاہ کرتے رہیں گے۔
अभी बैरिस्टर गौर साहब मौलाना फजल रहमान साहब के घर मौजूद हैं। वो कह के गए हैं कि हम बाइकआउट नहीं करेंगे बल्कि असम्बली के फ्लोर पे मौजूद होंगे। तो आपको लगता है कि अभी मामला तय पा जाएंगे मौलाना फजल रहमान साहब के और तहरीक इंसाफ के, और तहरीक इंसाफ मौलाना फजल रहमान साहब के मसवदे पे वोट देगी नहीं देगी? अच्छा, इस हवाले से अब बैरिस्टर गौर जब दाखिल होने लगे तो उन्होंने ये बात की। मुझे इस चीज़ पे उम्मीद नहीं है कि जब वो वापस आएंगे तो उनका मौक़िफ़ यही होगा। बड़ी बदकिस्मती से एक मेजर पॉलिटिकल पार्टी है, अपोजिशन की सबसे बड़ी पॉलिटिकल पार्टी है, बल्कि इस वक्त पार्लिमान की सबसे बड़ी सिंगल लार्जेस्ट पॉलिटिकल पार्टी पाकिस्तान तहरीक इंसाफ है। और आइनी तरमीम के मामले पर उनकी बाहर की जो क़यादत है, इमरान खान से उनकी जो कम्युनिकेशन लाइन को कट किया गया जब से, तो वो इतना पॉलिटिकली इमेच्योर बिहेव कर रही है कि वो ख़ुद को उसने इर्रेलेवेंट कर लिया है। मौलाना फजल रहमान का इस सारे मामले में जो एक किरदार रहा, तो अब देखिए गुज़श्ता रोज़ भी मौलाना फजल रहमान को वोट करने के लिए कायल किया जाता रहा, लेकिन मौलाना ने वोट क्यों नहीं किया? क्योंकि वो कमिटमेंट कर चुके थे कि जो इमरान खान से मुलाकात के बाद यही वफ्द आके मिला था और इन्होंने कहा था कि हमें 1 दिन का वक्त चाहिए। तो अब 1 दिन का वक्त तो उन्होंने मौलाना ने दिया, हर सूरत दिया। बिलावल को भी उन्होंने गुज़श्ता रोज़ इस मामले पर मनाया, लेकिन अब सवाल ये पैदा होता है कि जमीयत उलमा इस्लाम फजल रहमान को भी ये धमकियाँ दी जा रही हैं कि अगर आपके मुसवदे पे आपने हमारे साथ वोट ना किया तो फिर हम क्या करेंगे, आपकी इस्लामी दफात को भी निकाल देंगे, क्या करेंगे, फ़ौजी अदालतें भी उसमें शामिल हो सकती हैं। बल्कि वो पहला मुसवदा जो मौलाना फजल रहमान को रात के अंधेरे में मौसूल हुआ था, वो हम ब्रूट मेजॉरिटी के साथ मंजूर करवा सकते हैं। तो मौलाना फजल रहमान जो हैं वो मुमकिन तौर पर आज पाकिस्तान तहरीक इंसाफ मिले, उनका साथ दे या ना दे, वो वोट करने जा रहे हैं। और मेरे ख़्याल में आज के रोज़ जो आइनी तरमीम है, एटलीस्ट मैं मंजूर होता देख रहा हूँ, लेकिन मुझे सिर्फ सवाल ये है कि मुसवदा कौन सा होगा उसमें। बहुत शुक्रिया वसीम मलिक साहब आपका। ये मौलाना फजल रहमान साहब की जो पार्टी के रहनुमा हैं वो भी यहाँ पहुँच चुके हैं। ये आप देख सकते हैं कि एक सरकारी वफद है, वो भी यहाँ पे पहुँच चुका है। तहरीक इंसाफ के आने के फ़ौरन बाद आप ये देख सकते हैं गेट खुला और फिर बंद हो गया। हम मज़ीद बात करेंगे इस हवाले से, जो ताज़ा तरीन अपडेट्स हैं वो अब तक पहुंचाते रहेंगे। ये आप देख सकते हैं कि मौलाना फजल रहमान साहब के घर के बाहर मीडिया का जमे गफ़ीर है। यहाँ पे 2 से 3 दिन से मीडिया यहाँ पे मौजूद है और हर पल आपको बाखबर कर रहा है। आप ये देख सकते हैं यहाँ पे बड़े सीनियर रिपोर्टर भी मौजूद हैं और हमारे साथ इस वक्त मौजूद हैं मरियम नवाज़, सीनियर कोर्ट रिपोर्टर, जियो की रिपोर्टर हैं। इनसे पूछते हैं कि अभी बैरिस्टर गौर साहब एक ख़बर दे गए हैं, वो कह गए हैं कि हम बाइकआउट नहीं करेंगे, असम्बली के फ्लोर पे मौजूद होंगे। तो अगर ऐसा होता है तो क्या सिनेरियो बनेगा? देखिए, उनको मौजूद इसलिए रहना चाहिए कि इससे पहले जब पाकिस्तान तहरीक इंसाफ ने बाइकआउट कर दिया था, नायब तरामीम केस था और दीगर केसेस से जब उन्होंने असम्बलियों से इस्तीफ़े दे दिए थे और वो एक्सेप्ट हुए नहीं थे, वो एक अलग बात है। लेकिन तब भी उनके ऊपर बहुत तनकीद होती थी कि आप जिस भी तरह से पार्लियामान के मेंबर हैं, कम से कम जो जीत के आए हुए मेंबरान हैं, आप सबसे बड़ी इस वक्त सबसे ज़्यादा तादाद रखने वाले मेंबरान मेरी पार्टी हैं कौमी असम्बली में और सेनेट में भी होंगे। अगर उनके वोट हो जाए, वहाँ पे सीट्स मुकम्मल हो जाए, तो आप कैसे आवाम की नुमाइंदगी के हक़ से उनको महरूम रख सकते हैं? तो कम से कम आपको वहाँ मौजूद होना चाहिए। तो पाकिस्तान तहरीक इंसाफ का बिल्कुल ठीक इक़दाम है कि वो बाइकआउट नहीं कर रहे, मौजूद होंगे, क्योंकि अपने इख्तलाफ को भी नोट कराना चाहिए। जमहूरियत है, इसमें नाराज़ होने वाली कोई बात नहीं है। लेकिन अब ये देखना है कि मुसवदा कौन सा होगा। क्या मौलाना फजल रहमान के साथ हुकूमत कोई धोखा करेगी या एग्जैक्टली वही मुसवदा पास कराया जाएगा जो मौलाना का गुज़िश्ता रात मौलाना और पाकिस्तान पीपल्स पार्टी का एक मुसवदा सामने आया है, जिसके अंदर ना ही आईनी अदालत है, जिसके अंदर ना ही मौजूदा चीफ जस्टिस की एक्सटेंशन है, जिसके अंदर ना ही जो 3 जजेस का पैनल है चीफ जस्टिस के लिए वो मौजूद है। तो देखना है कि आज क्या होता है। आज का दिन डिसाइसिव होगा। डिसाइसिव इसलिए भी कि बिलावल भुट्टो जरदारी ने मुल्क से बाहर जाना है आज ही की रात के बाद, और उसके अलावा जो वफाकी काबीना के कुछ मेंबरान हैं उन्होंने भी बैनुल-अक़वामी दौरों पर जाना है। तो आज आखिरी दिन है जिस दिन तरमीम करानी है। अब देखना है मौलाना के घर से, मौलाना का तो एक तरह से फैसला सामने आ ही गया, क्योंकि कामरान मुर्तज़ा साहब कहते हैं कि अभी हमें नहीं मालूम कि हमने वोट करना है या नहीं करना, हमने अभी फैसला नहीं किया। लेकिन जिस तरह से वो पार्लियामेंट गए, लगता ये है कि जब भी पार्लियामान का इजलास अब शुरू होगा उसमें JUI के मेंबरान असम्बली मौजूद होंगे, क्योंकि उनके पार्लियामानी लीडर जो मौलाना अताउर रहमान है, उनको अहकामात जो थे वो जारी हो गए हैं कि आपने अपने मुसवदे को लेकर के वहाँ चलना है। तो अब देखना है कि किस तरीके से आज आइनी तरमीम पेश होती है, टेबल होती है। ज़ाहिर आइनी तरमीम का पूरा तरीक़ेकार है और जितनी तरमीम मौलाना के मुसवदे में है, अगर इनको देखूँ तो ये
27 तरामीम है, जबकि जो हुकूमत की तरामीम थी वो 50 से ज़ायद तरामीम थी। और अब जो एक खौफ का इजहार किया जा रहा है मौलाना फजलुर रहमान की जमात की जानिब से कि अगर वो नहीं जाते, वो वोट नहीं करते या PTI शामिल नहीं होती, तो उस सूरत में फ़ौजी अदालतें भी होंगी और वफाकी आईनी अदालत का क़याम भी होगा। तो ये ख़तरे की बात है। इस वक्त देखना है कि हुकूमत की जो ज़िद है, उनकी जो अना है कि उन्होंने हर सूरत अपनी 2/3 मेजॉरिटी पूरी करके ये आईनी तरामीम करनी है, वो करेंगे। तो अगर मौलाना के मुसव्वदे के साथ जाके की जाती है तो वो एक बेहतरी होगी इस वक्त मुल्क के लिए। अना भी बहुत से लोगों की सेटिस्फाई हो जाएगी और तरामीम भी हो जाएंगी, और फिर ये चैप्टर कुछ अरसे के लिए क्लोज भी हो जाएगा और अगले चीफ जस्टिस मंसूर अली शाह भी बन पाएंगे। बसूरत दीगर हम सबको पता है कि एक डिज़ास्टर होना है और उसकी सूरत में मुल्क के लिए कुछ भी अच्छा नहीं होना। बहुत शुक्रिया। हमारे साथ मौजूद थी मरियम नवाज साहिबा। और अभी खबरें ये आ रही हैं कि वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने अपना बैरून मुल्क दौरा भी कैंसिल कर दिया है। यहाँ पे ये आप देख सकते हैं कि जो मुकामी मीडिया है वो भी यहाँ से लम्हा बलम्हा अपडेट कर रहा है। ये आप देख सकते हैं कि तमाम चैनल्स के जो रिपोर्टर्स हैं वो यहाँ पे अपडेट कर रहे हैं। आपको ये मनाज़र, खुसूसी मनाज़र हम दिखा रहे हैं। ये आप देख सकते हैं, ये मौलाना फजलुर रहमान साहब का घर है और ये यहाँ पे मीडिया मौजूद है।